नमस्कार बंधुगण, नमस्कार समस्त को आउ एक नुआ भिडियो आपण समस्त को स्वागत। आपणकर प्रिय यूट्यूब चैनल रे धन्यवाद देवाक चाहिए समस्त को जो मैंने लगातार चैनल को सपोर्ट करी एवं सब्सक्राइब करी। अनुरोध करी से मानक जो मैंने वीडियो गुड़िक देखुंट अथच सब्सक्राइब करना दयाकोरी चैनल को सब्सक्राइब करने को अनुरोध। आपणकर सब्सक्राइब माध्यम आमको सपोर्ट आउ अधिक मात्रा मिल जहाँफल आम आपन को ठीक टाइम ठीक अपडेट दे पारू। तो से मानक अनुरोध करुँच दयाकोरी चैनल को सब्सक्राइब कर तेज चलतु आज टॉपिक आड़ को जावा। आप थंबनेल देखि सारी जे आज आम गोटे सेशन करवा सोशल साइंस उपरे पेडागोजी ऑफ सोशल साइंस रो प्रथम पार्टी नबा प्रथम यूनिट जो आम रहिबो सोशल साइंस एज एन इंटीग्रेटेड एरिया ऑफ स्टडी ता ऊपर आम डिस्कस करवा। ता भितर आज आम प्रथम केतरा टॉपिक को कवर करवा लाइक नेचुरल साइंस कौन तार कैरेक्टरिस्टिक्स कौन तार एडजेक्टिव्स कौन ये सब ऊपर आम आलोचना करवा। नॉर्मली साइंस दुई भाग विभक्त, गोटे होची नेचुरल साइंस आ गोटे होची सोशल साइंस प्राकृतिक विज्ञान एवं परिवेश विज्ञान बोली आम कहूचे। तो नेचुरल साइंस ऊपर प्रथम किसी बुझा पड़ो आमको सोशल साइंस को जावा पूर्व राइट। नेचुरल साइंस वेरी सिंपल, एविडेंस को विश्वास करे, प्रेडिक्ट करे बहुत किसी जिनस, सत्य को सामना को आने राइट। ये सब जिनस होची आमर नेचुरल साइंस रो पार्ट। ए नेचुरल साइंस को विभक्त करा जाइछि, आम टिके डीपली जिबा। नेचुरल साइंस को दुई भाग विभक्त करा जाइछि, गोटे है लाइफ साइंस बा जीव विज्ञान जोटा को आम बायोलॉजिकल साइंस कहूचे, आ गोटे कहूँ पदार्थ विज्ञान बा फिजिकल साइंस। तो नेचुरल साइंस बा प्राकृतिक विज्ञान दुई भाग विभक्त है, गोटे लाइफ साइंस गोटे फिजिकल साइंस। एगेन ये जो फिजिकल साइंस बा पदार्थ विज्ञान को ताकू मध्य किछि पार्ट रे डिवाइड करा जाइछि, जेमिति कि फिजिक्स रहउछि, एस्ट्रोनॉमी रहउछि, केमिस्ट्री रहउछि एवं जियोलॉजी बा अर्थ साइंस रहउछि राइट। तो मोटामोटी भाव में एमान को अलग किसी पार्ट रे मध्य बांटी दी जाइछि, बट टोटली आम एमान को नेचुरल साइंस बोली कहूचे। ओके, वेरी सिंपल। द नेचुरल साइंस सीक टू अंडरस्टैंड हाउ द वर्ल्ड एंड यूनिवर्स अराउंड अस वर्क्स। आम चतुर्पार्श्व थिबा परिवेश एवं पृथ्वी केमिति काम करूछि, कौन कोठी कौन घटुछि तारी स्टडी तारी एविडेंस कलेक्शन ही नेचुरल साइंस। पांचटी मेजर ब्रांच रहुछि नेचुरल साइंस रो, केमिस्ट्री रहुछि, एस्ट्रोनॉमी रहुछि, अर्थ साइंस रहुछि, फिजिक्स रहुछि आउ बायोलॉजी रहुछि। ये हैला हमर जस्ट बेसिक इंट्रोडक्शन ऑफ नेचुरल साइंस, बिकॉज विदाउट नेचुरल साइंस आम सोशल साइंस को बुझी पारिबा नाही। बर्तमान आसिबा मीनिंग ऑफ साइंस आम बुझिबा। व्हाट इज द मीनिंग ऑफ साइंस? साइंस एक्चुअली लैटिन शब्द रू आछि। साइंस नामक जो इंग्रजी शब्द ये दुईटी लैटिन शब्द रू आछि, साइंटिया एंड सेरा, जार अर्थ नॉलेज और टू नो। वेरी सिंपल राइट। तो साइंस प्रोवाइड्स नॉलेज अबाउट द सराउंडिंग्स। साइंस इज ए बॉडी ऑफ सिस्टमैटिक नॉलेज। एया ही आम बुझिबा। साइंस एमिति एक जिनस जी आमको आम चतुर्पार्श्वर ज्ञान दिए। साइंस is the investigation and interruption of events in the natural physical environment and within our bodies। आम देह भितर एवं आम देह बाहर बा आम परिवेश रे एवं प्रकृति रे पृथ्वी पृष्ठ रे घटुथिबा जो सब घटना तार इन्वेस्टिगेशन करिकि सत्यता प्रकाश करुथिबा जिनस ही नेचुरल साइंस राइट। वेरी सिंपल। साइंस रेफर्स टू ए सिस्टम दैट रिक्वायरिंग नॉलेज। ज्ञान बहुत एटी कारण साइंस सदा बेले गोटे एविडेंस को विश्वास करे, ट्रुथ को विश्वास करे, सत्य नहेले ताको विश्वास करे नहीं। तो कंप्लीटली साइंस होची एमिति गोटे सिस्टम जोठी की नॉलेज दरकार आगु को बढ़िबा पाई राइट। विभिन्न साइंटिस्ट का मतरे अलग अलग डेफिनेशन मध्य हमको मन रखिया पड़िबो। जेतले व्हाट इज साइंस बा साइंस रो डेफिनेशन आपन को लिखिबा को पड़ुची एग्जाम रे, शॉर्ट क्वेश्चन बा लॉन्ग क्वेश्चन हो। मीनिंग ऑफ साइंस बा डेफिनेशन साइंस जेतले आपन लिखुचंती दुई चार जण साइंटिस्ट कर मतामत आपन लिखि पारिबे। किछि वेस्टर्न होंतु आउ किछि इंडियन होंतु, किछि प्राच्य साइंटिस्ट किछि पाश्चात्य साइंटिस्ट तांकर मतामत को लिखिबे। जेमति कि मो गोटे इंपोर्टेंट नोच एठी आइंस्टाइन का मतरे साइंस इज एन अटेम्प्ट टू मेक द चाओटिक डाइवर्सिटी ऑफ आवर सेंस एक्सपीरियंस करेस्पोंडेंट टू लॉजिकली यूनिफॉर्म सिस्टम्स ऑफ थॉट।
से भली विभिन्न प्रकार विंगर कर नहीं जावा जने पाश्चात्य साइंटिस्ट ओके साइकेस्टिक तांका मतरे साइंस एज ए स्टोर ऑफ नॉलेज ऑफ नेचुरा फिनोमिना ओके सही जिंस ताको अलग अलग अर्थ रे कह जाईची ओके सो अन ऑर्गेनाइज्ड कॉमन सेंस टी.एच. हक्सल के मतरे जे जने बायोलॉजिस्ट तांका मतरे साइंस इज एन ऑर्गेनाइज्ड कॉमन सेंस एमती जिते आपन को साइंस रो मीनिंग लिखा पड़ुची किसी साइंटिस्ट कर निजस्व मतामत को आप मन रखिकी लिखिपारे राइट राइट तो वेरी सिंपल ओके ये सबू आमको जना पड़ जाऊँ साइंस हूँ एमती एक मैन पावर प्रोजेक्ट जो नॉलेज व्यवहार हुए जो एविडेंस को विश्वास करा जाए तो मोटा मोटी भाव में विभिन्न प्रकार मत को जदि आम अनुधान करवा सिंपल यह कहीपर साइंस इज ए बॉडी ऑफ नॉलेज साइंस इज ए मेथड ऑफ इंक्वायरी ए वे ऑफ इन्वेस्टिगेटिंग साइंस इज एन एटीट्यूड टुवर्ड्स लाइफ ए वे ऑफ थिंकिंग ये तीनटा लाइन जो आम लिखिदे देन बेस्ट साइंस रो मीनिंग आसो बट ता पूर्व आमको एटलिस्ट डिस्कस करिया पड़ो साइंस उपरे आ विभिन्न वैज्ञानिक मत उपरे राइट सिंपल जिनस मन रखा साइंस इज ए बॉडी ऑफ नॉलेज साइंस इज ए मेथड ऑफ इंक्वायरी ए वे ऑफ इन्वेस्टिगेटिंग साइंस इज एन एटीट्यूड टुवर्ड्स लाइफ एंड ए वे ऑफ थिंकिंग राइट विभिन्न प्रकार व्यक्ति विशेष विभिन्न मत दियंती ताकू नहीं लेमैन का हिसाब से साधारण मनुष्य का हिसाब से साइंस इज ए बॉडी ऑफ साइंटिफिक इनफॉरमेशन साइंस वैज्ञानिक मैंने दियंती साइंस इज ए मेथड बाय व्हिच हाइपोथेसिस आर टेस्टेड फिलोसोफर मान ताको अलग अर्थ टिक नहीं जानती साइंस इज वे ऑफ क्वेश्चनिंग द ट्रूथफुलनेस ऑफ नॉलेज तो अनेक मतरे अलग प्रकार आसीबो बट सिंपल तार शेष अर्थ एया आम एतिकी मन रखिदेबा साइंस इज ए बॉडी ऑफ नॉलेज इज ए मेथड ऑफ इंक्वायरी ए वे ऑफ इन्वेस्टिगेटिंग इज एन एटीट्यूड टुवर्ड्स लाइफ ए वे ऑफ थिंकिंग राइट द साइंस कुड बी डिफाइंड एज ए बॉडी ऑफ नॉलेज सही कथा मुझे कहली तो आम एतिकी जिनस मन रखा दरकार ओके आसीबा नेचर ऑफ साइंस साइंस रो प्रकृति यह मध्य एक इम्पोर्टेंट जिनस नेचर ऑफ साइंस मन रखा पड़ो प्रथम तादरे पॉइंट रही आमर टोटाल 13 पॉइंट नेचर ऑफ साइंस रे बुझा मन रखा साइंस इज ए सिस्टम इट इज ए सिस्टम ऑफ नॉलेज वेयर सो मेनी फैक्ट्स आर रिलेटेड टुगेदर सत कथा साइंस एमती गोटे सिस्टम राइट जोटा कि नॉलेजर सिस्टम आ गोटे फैक्ट सहित अन्य फैक्ट जोड़ी होगी थाए साइंस इज बोथ प्रोडक्ट एंड प्रोसेस साइंस प्रोडक्ट मध्य प्रोसेस मध्य ओके साइंस इज ए सिस्टमाइज्ड लर्निंग साइंस अडॉप्ट्स द साइंटिफिक मेथड which is known as reliable, valid, objective, unbiased and verifiable. साइंस हूँ एमती एक सिस्टमेटिक मेथड जहाँ ना कौन रिजनेबल हो वैलिड थी तार पर्टिकुलर ऑब्जेक्टिव थी राइट वेरीफाई करा जाय परथि ये सब जिनस साइंस इज ए बॉडी ऑफ क्यूमुलेटिव नॉलेज एंड ऑन ऑब्जर्वेशंस एक्सपेरिमेंटेशन एंड इन्फरेंस साइंस एक्सप्लेन्स द नेचुरल फिनोमिना ऑन द बेसिक ऑफ एस्टाब्लिश्ड लॉज ऑफ नेचर प्राकृतिक नियम रे मध्य साइंस बंदा आ से नियम रो नेचुरल फिनोमेना अनुसार से चले साइंस हेल्प्स इन बिल्डिंग द सेल्फ कॉन्फिडेंस एंड सिस्टमेटिक अप्रोच टू द प्रॉब्लम्स सबू प्रॉब्लम पाई साइंस कौन करे सेल्फ कॉन्फिडेंस बिल्ड करि पारे और सिस्टमेटिक अप्रोच रे ताको सॉल्व करे साइंस हेल्प्स इन ट्रेनिंग द चिल्ड्रन फॉर डेवलपिंग साइंटिफिक एटीट्यूड साइंस इज ऑब्जेक्टिव इन नेचर it doesn't depend on subject attitudes like feeling and temperament साइंस कंप्लीटली ऑब्जेक्टिव कौन सी सब्जेक्टिव एटीट्यूड ऊपर डिपेंड करे ना साइंस स्टडीज नॉन लिविंग थिंग्स मटेरियल एंड सब्सटेंसेस साइंस केवल जीवंत वस्तु को स्टडी करे ना ओके नॉन लिविंग थिंग्स मटेरियल एंड सब्सटेंसेस सबू प्रकार जिनस को साइंस स्टडी करे साइंस ऑलवेज और कन्स्टेंटली रिमेन्स इन सर्च फॉर ट्रुथ कहना विज्ञान ताहा जहाँ सदाबले सत्यर संधान करे राइट सेटा साइंस प्रेडिक्ट्स फ्यूचर साइंस भविष्य को मध्य स्टडी करे साइंस इज डायनामिक बा साइंस सदाबले परिवर्तन हुए टाइम टू टाइम अपडेट हुए यही 13 पॉइंट हूँ साइंस रो नेचर जहाँ को आमको मन रखा पड़ो एक्जाक्टली सही जदि टर्मिनोलॉजी आप लिखिपार ना तार धीरे धीरे टिके निजर माइंड सेटअप निजर आइडिया लगे हल्का मॉडिफाई करेंगे बट कॉन्सेप्ट चेंज न हवा दरकार आसीबा कैरेक्टरिस्टिक्स ऑफ साइंस साइंस रो कैरेक्टरिस्टिक्स कौन ता ऊपर देखिबा मोटामोटी इठी हमर मध्य किछि पॉइंट रहउची जे होची साइंस रो कैरेक्टरिस्टिक्स आमको मध्य साइंस रो कैरेक्टरिस्टिक्स को भल रे बुझिबा को पड़िबो कारण लॉन्ग टाइप क्वेश्चन भी आसे साइंस इज एक्युमुलेटेड बॉडी ऑफ नॉलेज ऑलरेडी हम डिस्कस करिछे और मेनी वेयर में फैक्ट्स आर रिलेटेड टुगेदर टू फ्रॉम ऑर्गेनाइज्ड नॉलेज सही कथा
साइंस होची गोटे नॉलेज फैक्ट्री जोठी कि फैक्ट गुड़ी गोटे गोटे सहित जड़ित हो पारती साइंस इज एन empirical in nature and the knowledge is obtained through observation and experimentation. The knowledge gain can be proved experimentally. साइंस सतक विश्वास करे एक्सपेरिमेंट द्वारा ऑब्जर्वेशन द्वारा सब प्रूफ हेले ताकू आगु नहीं कि आगु बढ़े साइंस गोटे मेथड इनक्वारी बिना इनक्वारी रे साइंस कंप्लीट हुए नहीं इट्स ए मेथड ऑफ इनक्वारी इट इज बेस्ड ऑन क्रिटिकल डिस्क्रिमिनेशन इट इज ऑब्जेक्टिव एंड इम्पार्टियल एंड अनबायस्ड साइंस इज सेल्फ करेक्टिव इन नेचर से जहाँ भूल करे निजे को निजे ठीक करे निजे अपडेट हुए न्यू फैक्टर्स अराउंड ओल्ड कंक्लूजन रिवाइज जो नुआ तथ्य आविष्कृत हुए नूतन उद्भावन आसे पुराना जिनस अपडेट हो जाए साइंस फॉर्मुलेटेड लॉ साइंस बिना नियम रे चले नहीं इट इज द बॉडी ऑफ नॉलेज ऑब्टेन्ड थ्रू रीजनिंग एंड रिफ्लेक्शन ओके रीजनिंग और रिफ्लेक्शन द्वारा यही नॉलेज को पाई हुए इट इज प्योर एंड अप्लाइड साइंस सदाबले प्योर आउ अप्लाइड मन बुझा गल्प कहानी नुहे द मीन्स दैट मे फंडामेंटल डिस्कवरीज were made as a result of pursuit of knowledge for knowledge sake but which were later put to practical use science makes prediction science future को predict करे description सब जिनस को describe करे और explanation दिए मध्य तन करी prediction description और explanation phenomena को से follow करे science proceeds on assumptions based on centuries of experiences विभिन्न लंबा समय धरी चलती परीक्षा को लेकिन से आज्यूम करि पारे किछि जे एमती हबो या हेइथिबो सेमती आज्यूम करि पारे इट इज ऑन दिस assumptions दैट न्यू नॉलेज डिस्कवर्ड नुआ ज्ञान को बाहर करिवा पे से assumption मध्य काम करे दीज आर द पॉइंट्स कैरेक्टरिस्टिक्स ऑफ साइंस वर्तमान आम आसीबा नेक्स्ट पॉइंट को स्कोप ऑफ साइंस साइंस रो स्कोप कोन अछि तापरे आलोचना करिबा साइंस रो स्कोप सदा बेले इन्फिनिटी ओके इट सिक्स टू आंसर ऑल दैट इज आंसर्ड ये सदा बेले आंसर को फॉलो करे यह नेचुरल यह सदा बेले एक्सपेरिमेंट को फॉलो करे ट्रूथ को फॉलो करे ए सब जिंस तो वर्तमान में आलोचना करिबा साइंस रो स्कोप कोन कोन अछि ओके साइंस डेवलप करे प्रेडिक्ट करे ए सब जिंस तो ओके देन सब इम्पोर्टेंट पार्ट आम आसवा साइंस रो कैरेक्टरिस्टिक्स सॉरी स्कोप को लेकिन कोट कोट साइंस रो शोक अच्छी स्कोप अच्छी देखिबा वर्तमान साइंस रो स्कोप गुडा को ऊपर हम आलोचना करिबा फिजिक्स इज द स्टडी ऑफ मैकेनिकल प्रपोज प्रथम जिंस मैकेनिकल प्रपोज पई कि हम फिजिक्स रो स्कोप रखुचे केमिस्ट्री इज द स्टडी ऑफ डिफरेंट केमिकल्स यूज्ड इन डिफरेंट रिएक्शंस एस्ट्रोनॉमी इज द स्टडी ऑफ होल यूनिवर्स ओके एस्ट्रोनॉमी होची कोन पूरा विश्व को अध्ययन करिवार गोटे साइंस तार स्कोप रहउची आर्कियोलॉजी डिराइव्स न्यू इनसाइट्स फ्रॉम द रैपिड एडवांसेस इन केमिकल एंड फिजिकल एनालिसिस botany is the complete study of plant and uses of plants for various purposes zoology is the study of sociology and psychology of animals and human beings The above branches again have a number of sub branches. देखंतु साइंस रो स्कोप कथा कहले फिजिक्स रहउची मैकेनिकल स्टडी पई केमिस्ट्री रहउची केमिकल स्टडी पई एस्ट्रोनॉमी रहउची होल यूनिवर्स स्टडी पई आर्कियोलॉजी रहिला कि केमिकल और फिजिकल एनालिसिस रो रैपिड एडवांस को बाहर कोनिया पई बोटनी रहउची प्लांट स्टडी पई जूलॉजी रहिला सोशियोलॉजी साइकोलॉजी एनिमल मानकर स्टडी पई आउ एमानकर मध्य किछि सब ब्रांचेस रहउची तनकर डेफिनेटली साइंस रो स्कोप जुगे जुगे थिला आ जुगे जुगे मध्य रहिबो साइंस पाए पछरे किछि स्कोप नाही कहबा भूल हबो राइट आसीबा सेइथ लागि बुझिबा इंपोर्टेंस ऑफ साइंस साइंस रो इंपोर्टेंस कोन मोटा मोटी भाबरे 7टी पॉइंट ए पॉइंट बुझि गले हमारा नेचुरल साइंस सरी जीवो ओके द मॉडर्न वर्ल्ड इज क्रिएटेड बाय साइंस डेफिनेटली आजिर समाज रे हमें जहाँ भी देखुचे ना सब किछि साइंस द्वारा ही क्रिएट हेछि जहाँ वर्तमान में देखुचे सब साइंस क्रिएट करछि राइट ताको साइंस मेंटेन ही करूछि not only science created the modern world but also science maintaining this modern world right तो आमे चलंतु डिस्कस करिबा लेट्स डिस्कस सम इंपोर्टेंट पॉइंट्स व्हाई साइंस इज इंपोर्टेंट कोन पे साइंस इंपोर्टेंट तारा में टोटली 7टी पॉइंट ऊपर आलोचना करिबा नंबर 1 द इंपोर्टेंट एस्पेक्ट ऑफ साइंस इज न्यू क्रिएशन न्यू इन्वेंशन डिस्कवरीज एंड न्यू टेक्नोलॉजी
नुआ आविष्कार नुआ उद्भावन नूतन सृष्टि आ नूतन वैषयिक ज्ञान विकास पाई कि साइंस रे इंपोर्टेंस रही साइंस बिना एसब जिन संभव नुह राइट साइंस डिस्क्राइब्स एक्सप्लेन्स प्रोटेक्ट्स एंड प्रोड्यूसेस okay empirical knowledge it also creates great culture साइंस नॉलेज डेवलप कराए विथ ट्रुथ आउ साइंस भल कल्चर बा संस्कृति तैयारी करे राइट साइंस हैज इट्स इम्पैक्ट ऑन डिफरेंट फील्ड विभिन्न फील्ड ऊपर साइंस रो इम्पैक्ट अछि जेमति कि कृषि ऊपर अछि स्वास्थ्य ऊपर अछि होम प्रोडक्ट ऊपर अछि लीजर टाइम एक्टिविटीज इंडस्ट्री ऊपर अछि वेलफेयर ऊपर अछि एमिति कोनोसी नाही जगह नाही जोठी साइंस तार किछि इम्पैक्ट रखी नाही सब ऊपर साइंस रो इम्पैक्ट अछि साइंस हैज वास्ट इंपोर्टेंस इंक्लूडिंग नॉलेज व्हिच इंप्रूव्स थिंकिंग एंड रीजनिंग क्यूरियोसिटी ओपन माइंडनेस and ultimately develops scientific attitude creating things and decision making in student समय बढ़िया सहित साइंटिफिक कोर्सेस बढ़ी चलुची बिकज कारण साइंस रो सेते की इंपोर्टेंस अछि साइंस कौन करे ना नॉलेज को डेवलप करे थिंकिंग डेवलप करे रीजनिंग क्यूरियोसिटी माइंड सेटअप को डेवलप करे कुआडू को ना मनीष मानकर साइंटिफिक एटीट्यूड आरको नुआ जिंस तैयारी करिवा राइट या ऊपर को साइंस निजे साइंटिफिक एटीट्यूड क्रिएट करे साइंस ऑल्सो डील्स विथ ह्यूमन प्रॉब्लम्स मनीषर सबू प्रॉब्लम पाई साइंस पाखे सॉल्यूशन अच्छी एनवायरमेंटल प्रॉब्लम पाई साइंस पाखे सॉल्यूशन अच्छी हेल्थ हाजार्ड्स मनीष देहर जो खराब जिनस होची मनीषर देह पाई जहाँ विपद तापाई मध्य सॉल्व और सॉल्यूशन अच्छी का पाखे साइंस पाखे साइंस हैज प्रोवाइडेड सो मेनी एड्स फॉर द गुड लाइफ फ्रॉम बाइसाइकल्स टू जेट एयरक्राफ्ट antibiotics to heart surgery, radio to scholar TV, cell phone network, satellite, multi TV channel, fertilizers to plant growth hormones, hybrid गछ हो, स्मार्ट टीवी हो, स्मार्टफोन हो, यूज करुथिबा एयरक्राफ्ट हो, डेफिनेटली आजिकल रे व्यवहार होथिबा एंटीबायोटिक मेडिसिन्स हो किंबा डिफरेंट टाइप्स ऑफ माइक्रो सर्जरीज हो एमती अनेक जिनस अच्छी जोटा कि साइंस अवदान गुड लाइफ पाई गोटे भल जीवन जीवाई वी आर लिविंग इन ए साइंटिफिक एरा इन ट्रू सेंस सतरे आम गोटे विज्ञान जुगे बास करुचे सो साइंस इन रिसेंट इयर्स हैज चेंज आवर एंटायर एक्जिस्टेंस इट हैज कंट्रोल्ड हेल्थ ट्रांसपोर्टेशन एंड पावर नाउ साइंस इज कंट्रोलिंग द वर्ल्ड डेफिनेटली आम यह सहित सहमत हो पार ये अल्प किसी भितर 20-25 भितर साइंस अनेक चेंज आनी पृथ्वी पृष्ठ में साइंस आमर स्वास्थ्य को कंट्रोल करि पारुची राइट साइंस टोटली वर्ल्ड ट्रांसपोर्टेशन को कंट्रोल करुची वर्ल्ड पावर को कंट्रोल करुची डेफिनेटली अदर वे आम कहि परिबा साइंस पूरा विश्व को कंट्रोल करुची राइट होप ए इम्पोर्टेंस गुड़ाक आप बुझीपारे साइंस मोटामोटी आम एपर्यंत बुझे साइंस इम्पोर्टेंस कौन साइंस पछरे स्कोप कौन सब रही आउ साइंस कैरेक्टरिस्टिक्स कौन रहा देन साइंस नेचर कौन ए दुटा सहित आम बुझे साइंस मीनिंग आउ डेफिनेशन कौन यह सर्ट टाइप क्वेश्चन आसे एवं लॉन्ग टाइम क्वेश्चन आसे होप समस्ते बुझीपारे आज जो कॉन्सेप्ट थिला नेचुरल साइंस को लेकिन आ परवर्ती टॉपिक रे आम मूव करवा सोशल साइंस आड़ को तार पेडागोजी आड़ को जोटा कि आम आहरी इंपोर्टेंट तो यहाँ को भी इंपोर्टेंट भाविबा यार मध्य लॉन्ग टाइप सर्ट टाइप क्वेश्चन आसे होप आपण माने बुझी पारिथिबे जदि किसी डाउट थाए निश्चय कमेंट माध्यम पचारे पुणी नूतन भिडियो नुआ टॉपिक सहित आम देखा से पर्यंत धन्यवाद नमस्कार हैप्पी लर्निंग टू ऑल।